लिसें छफै छ, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः। नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। अदिन्नादाना यावज्जीवं प्राणातिपाता वेरमणी शिक्षापदं समादियामि। अदिन्नादाना यावज्जीवं अदत्तादानं वेरमणी शिक्षापदं समादियामि। अदिन्नादाना यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणी शिक्षापदं समादियामि। अदिन्नादाना यावज्जीवं मृषावादा वेरमणी शिक्षापदं समादियामि। अदिन्नादाना यावज्जीवं सुरामेरय मद्यप्रमादस्थानं वेरमणी शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया सर्वोच्च स्वयम्भू हारती माता, मांस गुरु सकल देव देवतापिं गुरुपिन्त शरण वनाः वन्दना यानाः श्री भगवानया बाखं सुरु यायेत्यंगु जुल। थौं षष्ठी, गुंलागा षष्ठी। आपाः दिं मन्त, हला, गुंलाया बाखं। आः गुरुपिनि शरण वनेगु धकाः धाइथें पहिला न्हापां याःम्ह गुरु मां बाःपिं खः। मां बाःपिन्त शरण यानाः वन्दना यानागु जुल। अले बुद्ध धर्म संघपिं गुरुपिं खः। स्यनाकनातःपिं गुरुपिं खः, झीत धाइच्वंपिं खः। अले गुरुपिन्त वन्दना यानागु जुल। अय्‌जुयाः न्ह्यान्ह्याथें झीसं मां बाःपिन्त नं लुमंके माः। मनूतय् ल्वःमन च्वने फु, मला, ल्वःमंके मज्यू। मां बाःयात न्हापालाक, मां बाःयात न्ह्याबलें लुमंके च्वनेमाः। बुराबुरी जूसां नं झीसं जन्म बियातःपिं खः धकाः अमित झीसं लुमंकेमाः, अमित झीसं वन्दना यायेमाः, झीसं सेवा यायेमाः। थ्व हे थौं वयाच्वंगु खः, थ्व वीरकुश महाराज, वीरकुश महाराजं स्यनाच्वंगु। मांयागु धाःगु वचन सिरय् लाकाः न्ह्यागु ज्यासां याइम्ह। अले मांयापाखें आशीर्वाद काइम्ह। व वीरकुश महाराजं थौं सिंहासनय् जायाः वसपोलं त्याकाः करुणामय आशीर्वाद, मांया आशीर्वाद कयाः त्याकाः राजा जुयाः नं थौं बांलाम्ह किन्नर समानम्ह कलाः ब्याहा याये धुंकल। किन्नर समान कलाः ब्याहा यानाः नं वयात गुखः वया मांनं आः गुखः तसकं काय् बांमलाः वनी, बिजोग जुइ धकाः धयागु भावना मुंकाः आः वयात ख्वाः मकिसे तयातःगु। ख्वाः खन कि ला बिजोग जुइ फु, छाय्‌धाःसा भूत थें च्वं स्वये, ग्यानापुसे च्वं, म्हाय् चप्पा, मृत्यु द्वंया थें च्वं, न्हाय्‌पं किस्या थें तप्पा, मिखा द्वां द्वां वं हाकुसे च्वं। भूतया अंश। स्वयेबलय् भूत थें च्वं। अय्‌जुयाः विरूप कुमार धकाः धाः। तसकं व थें न्याम्ह विरूप सुं हे मदु। तर व थें ज्ञान, गुण, बुद्धि ख्यालिम्ह नं सुं हे मदु। अय्‌जुयाः किसुनद्यः थें खः। किसुनद्यः नं तसकं हाकु। स्वयेबलय् अय्‌जुयाः नां किसुन धाःगु मतलब हाकु धाःगु। आः निम्ह प्रीति जुयाः क्वथाय् द्यनाच्वंच्वन। क्वथाय् द्यनाच्वंगु सुथय् जुल कि दनावनीगु, मांम्हेसित धाःवनीगु खँ फुक्क कनीगु ला। आः झी दुने दुहां वने। थन वयाः दिनसं राजा रानी निम्हय्‌सियां नं अति नं मोहरस जुयाः व रात्रिकाल समयसं नाना प्रकारया सुख क्रीडा विलास यानाच्वंबलय् सुदर्शना रानीया मनसं अति प्रीतिभाव जुयाः व परस्पर थिथि ख्वाः स्वयेगु जौवन प्रकाशमान यायेगु जुयाः व राजायाके बिन्ति यात, हे स्वामी महाराज, जिं छता बिन्ति याये, गथे धालसा थथिं नं रसमोह ज्वना जुयाच्वन बेलस थिथि ख्वाल स्वयाः व ख्याल याये दःसा थुका रस छलपोल सुख जि सुख थिथि ख्वाल मखंक क्रीडा यानां नं छु रस मताया। हे महाराज धकं बिन्ति याःगु वचन न्यनाः वीरकुश राजां आज्ञा बियाः, भो प्रिये, आः छु याये? थिथि स्नेह जुलसां नं छु याये? बिना मांया वचन मदय्‌कं मज्यू धकं अंख्या बार यानाः रात्रिकाल हनाः थनंलि सतीखुन्हु पुनः पुनः बिन्ति यात, भो स्वामी, लज्या धकं आज्ञा दय्‌के मते, जिं छता बिन्ति याये, गथे धालसा रति वेश्या समान नारी धकं लासि तया दु। स्वामी नाप क्रीडा विलास यानाच्वन बेलस वेश्या समान जुयाच्वनेमाल। भो स्वामी, थनिं नं सुख जुयाच्वन बेलस थीथी। ख्वाल भचा परस्पर स्वये दतसा गुलि ज्यू। निम्हय्सिया क्वथाय् च्वनाः क्वार क्वार हालाच्वंगु। तसकं बांलाःम्हय्सिया ला ख्वाः क्यने मास्ति वइ, जौबन क्यने मास्ति वइ। आः भाःतयात जिगु जौबनया शोभा मदयाच्वन, छाय् जौबन क्यनाः रसमोह थ्व न्ह्याइपुसे च्वनाच्वंच्वन, निम्हय्सिया ख्याः यानाच्वंच्वन, निम्हय्सिया ख्याः यानाच्वंच्वन, थ्व रसमोह जुयाच्वंगु अवस्थाय् छकः ख्वाः स्वयाः थ्व भाःत गय् च्वं धकाः स्वये दःसा गुलि ज्यू थें। थ्व रात्रिकालया समय जितः तसकं दुःख जुल। हे स्वामी, छकः क्यं ने क्यं, ख्वाः क्यं धकाः धायेवं मांया वचन मदय्कं मज्यू, थथे धाये मते धकाः मांम्हय्सिगु वचन काये माः धकाः धयाच्वंच्वन। मांनं च्याकि धाल धाःसा च्याके ज्यू। थन नियमय् अय् दु, थन धकाः धयाः वं कनाच्वन। वं धयाच्वन, जितः लज्या धकाः धाये मते, मला लज्या चाये मचाःम्ह धकाः अय् किसिमं जितः धाये मते। भाःत नाप रति विलासय् च्वनाच्वनाः नं थौं वेश्या समान च्वनेमाः च्वने जुल। थ्व मजिल, परस्पर ख्वाः स्वये माल, ख्वाः स्वयेगु इच्छा जुल जितः धकाः व हालाच्वन। थिन सु जुइ व खः, छु याये? कान्हुयात श्री सूर्य क्यने थें नं जिं जा रस मतया व शृंगारया महिमा नं मल, छुं नं म्यल धकं। र न्हापा थीथी ख्वाल स्वये, मुसुमुसु न्हिला स्वये, हनं रम्बन धाये, स्तम्बन धाये, थीथी ख्वाल स्वयाः व खँ ल्हायेगु, हनं आलिंगन चुम्बन तन्मन धाये पदार्थ नं छुं नं मदु, थथे नःगु छुं नं मदुसा नं सु व मत मदु क्वातातं सु सु व ख्याक मसिया, भूत मसिया, राजा मसिया, भो स्वामी, थुकथं जक रस यानाः नं जि चित्तसं सन्तोष मजुल। चानं न्हिनं स्वामीया ख्वाल स्वये मदय्कं छु सुख हा दैव, छु याये? छु यानाः पापं थथे दुःख जुल हे भगवान धकं। भो स्वामी, थथे नःगु जौगतसं छलपोलया ख्वाः स्वयाः व ख्याल यायेगु छुं नं रस मन्त। छलपोलया ख्वाः मस्वसें नं जि छुं नं रस मन्त। छलपोल जि धालसा सचानं चन्द्रमा स्वये थें नं छलपोलया ख्वाः स्वयेगु जि अति नं रस जुल। हताश जुल हा दैव, संसारसं सुयातं नं सुख बिया मत, मेवता सचानं सुख, थ्व छतानं दुःख, छाय् थथे नःगु रस भोग याना च्वना बेलसं जि स्वामीया ख्वाल जक स्वये दतसा थथे नःगु सुख जुइ व खः। आः व जिं सुयातं दोष बिये, धिक्कार धिक्कार जि धर्म धकं, जि जन्म धकं नाना माथं हाहाकार यानाव झासुकाल जक तयाव निन्दा मय् जुइकाव ख्वना ख्वखना सना हालाच्वन। वीरकुश राजानं मनसं अन्दोल चित्त यानाव रात्रिकाल हनाच्वन। थनंलि प्रातःकाल जुइसन सदांया थें मांजुया क्वथास वनाव न्हिन हनाव च्वन। थनंलि हनं रात्रिकाल जुइतं सुरसेनां क्रीडा विलासय् बुयाव सन्त सकतां त्वःताव राजाया मुलय्सं ग्वल त्वलाव ख्वयाव बिन्ति यानाच्वन। वीरकुश राजायात हालाच्वन। हँ? हे वीरकुश महाराज, छपिं सु खः? थ्व रसमोह जुयाच्वंगुलिं ख्वाः स्वये दःसा गुलि ज्यू। छपिं सु खः? जिं मसिल। भूत ला, ख्याः ला, मनुष्य हे खः ला, राजा हे खः ला? आः थ्व ख्वाः मस्वसे च्वना, थ्व रस यानाच्वना, छुं नं जिगु चित्तय् छुं हे मदुल। गुलि न्ह्याइपुसे ख्वाः स्वयेगु, हला? चुम्बन यायेगु, तनुमण्डन यायेगु, थ्व कलाः भाःत निम्हय्सिगु थ्व बिचय् खँ कनाच्वंगु, खँ ल्हानाच्वंगु। सु छपिं, ख्याः ला कि भूत ला कि सु खः? मला, आः छुं क्वथाय् च्वना, सना च्वना नं छुं नं रस मन्त, छपिनि ख्वाः स्वये हथाय् जुल जितः। सचानं चन्द्रमा स्वये थें जुयाच्वंच्वन, हला? कांम्हय्सित सूर्य क्यं थें, कांम्हय्सित सूर्य क्यं थें ला तसकं जहान थी धकाः क्यनाच्वने थें जुयाच्वन। कांम्हय्सित न्हाय्कं क्यं थें जुयाच्वन जितः। तसकं हथाय् जुल, भगवानया दर्शन याये हथाय् जुल जितः। भाःतया ख्वाः स्वये हथाय् जुल। गय् च्वंम्ह, गथे च्वंम्ह, सु च्वंम्ह, गय् च्वंम्ह धकाः धयाः व हालाच्वंच्वन। अले न्हिन्हिसिया इलु, न्हिन्हिसिया व खः, सुथय् जुल, दनावन माजुथाय् नापं च्वन, माजु नाप खँ ल्हानाच्वन, माजुं अनेक तनेक लसना बसना ह्यय्कीगु। अले बहनी जुल नं क्वथाय् वल, भाःतयाथाय् त्यवन। थ्व छुं हे रस मोह मजुल धकाः धयाः भाःतया मुलय् द्यनाः जितः श्रृंगार नं याये मयल, छुं नं याये मयल, छुं हे याये मयल। जितः छपिनि ख्वाः छकः स्वयेगु इच्छा जुल, याकनं ख्वाः क्यना बियाहुँ। मखुसा जितः धम्म मयल, छपिं सु खः, जि सु खः धकाः हालाच्वंच्वन। भाःतयात पिरय् यानाच्वन, बिन्ति यानाच्वन। जि छु यानागु थ्व पापं जि थथे भाःतया ख्वाः स्वये फुक्कं सकतां सुख जुयाच्वन। दक्वय्‌सिगु नयेगु त्वनेगु च्यः भ्वाति सारा सम्पूर्ण फुक्कलं नं उत सहयोग यानाः सुख यानातल। तर भाःतया ख्वाः स्वये मखनाः भाःत गय् च्वन धकाः धयाः मस्यूनियाः वया तसकं हे दुःख जुयाच्वन। ख्वया ख्वया बिन्ति यानाच्वन स्वामीयात। भो स्वामी, जिं थुलि त, थुलि मछि बिन्ति यानाः नं छुं नं उत्तर मब्यूव छलपोलया धालसा रसनं मग्न जुयाच्वन। आलस्य याना बिज्यात, जि धालसा चच्छि नं न्ह्यःने वय्‌के मफु। भो स्वामी महाराज, थ्व बाय् धन छत्रपतिया क्वथासं मत च्याके मदुगु गथे खः? कारण छु खः छलपोल? ख्वाल जिं स्वये मदुगु कारण छु खः छलपोलया मतय् तयाम्ह धयागु जुल। जितः नं थ्व हेतु कना बिज्याये माल। भो स्वामी, छलपोलं दया कृपा दःसा माजु नं मसीक भति मत च्यानाव छलपोलया दर्शन भति बिसे बिज्याये माल धकं नाना मात्रं बिन्ति यानाच्वन। थ्व बेलस बिरकुस महाराजं अतिनं मतिना जुयाः मत च्याना हइ ला धकं मनसं भालपाः हतासनं ज्ञान आज्ञा दय्‌कल। भो प्रिय, प्राणप्रिय, थथिं नं ख्वाल स्वयाव च्वनेगु जि नं रस जुयाच्वन। छु याये, जगत संसारसं तःधं धाये मांम्ह खः। जि मांम्ह कना तयागु ज्ञान छता दु। गथे धालसा जि बालक बेलस जि बानं बालक वनाः स्वर्गारोहण जुयावं बिज्यात। जि मांम्हया धर्मं जिगु कर्मं थुगु राज्य भोग यानाच्वना। हानं थथिंया आवतले नं प्रजालोक प्रतिपाल यानाच्वना। थ्वतेया कारणं मांम्ह बिना नं वचन मदय्‌कं जी मखु धकं ख्वाल स्वये जी मखु धकं हे प्रिय, छु याये, हताश चाये मते धकं धायाव ख्वाल त्वकपुयाव निद्रा जुल। आः व ला तसकं बिन्ति यानाः हालाच्वन हला। थ्वयाम्ह छत्रपति, ताकि चक्रवर्ती महाराज, चक्रवर्ती महाराज छेँ न्याम्हसिगु क्वथाय् मत च्याके मज्यू। कारण छु, हेतु छु? छुं न छुं खँ मदय्‌कं ला मत च्याके ला मज्यू धकाः धाइ मखु जुइ। छु कारण दु? माजु मसीक छकः मत प्वालाक्क च्याके ला धकाः हे धाल। माजु मसीक मत च्याके ला धाये धुंकल, मत च्याके हइ ला धकाः ग्यात। बिरकुस महाराज ग्यात। आ प्रिय, छं हाले मते धकाः ह्यय्‌कल वं। प्रिय सुदर्शना, छं धाये मते धकाः ह्यय्‌कल। स्व, आ छं मत च्याके धाल, छं धाःगु खँ नं जिं न्यने माल। थनयागु कुलयागु नियम गय् दु धाःबलय् थन छत्रपति जुयाच्वंम्ह, गुलिं जुजु जुयाच्वंम्ह, व जुजुया क्वथाय् मत च्याके मज्यू। न्हापा जिमि बा दयाच्वंगु, जिमि बानं मदयावन। बा मदयावन तुं आः गु खः थन सिंहासनया लागि गु समस्या जुल। अय् सिंहासनया लागि समस्या जुयाः वया मांया वचनं, वया मांया आशीर्वादं यानाः थ्व सिंहासनय्, छत्रपतिया सिंहासनय् च्वने खंगु खः। वया मांया आशीर्वाद, वया मांया वचनं यानाः थौं जि आः प्रजापिं प्रजा लोक प्रतिपाल यानाः आनन्दं सुखं च्वनाच्वना। अय् यानाः जूगुलिं मांया वचन मदय्‌कं नं मत च्याके जी मखु थें च्वं। छु याये प्रिय, न्ह्यावय् धाःसां मां धइम्ह तःधं खः, वया मांनं यानाः दक्वं जुयाच्वंगु खः, संसारय् दकलय् तःधंम्ह मां खः धकाः वं मांयात खँ कनाः मांयात धाइच्वन। मांयात धाःसा ज्यू, ताकि मांनं वचन बिल कि आः वं मांयात धाःवने माल। हला, माजुम्हय्‌सित ह्यय्‌के माल, माजुं धाल ला वं मत च्याके जीगु। अय्‌या माजुम्हय्‌सित हे धा धकाः या खँ ल्हात। थ्व बेलस सुदर्शनानं न्ह्यःने वय्‌के मफयाः झासुकाल जक तयाः रात्रिकाल हनाच्वन। थ्व बेलस बिरकुस राजाया न्हापालाक दनावनाः एकान्तनं मांम्हया क्वथासं वनाः रानीनं जूगु खँ सकतां नं भंसं। एकान्तनं मांम्हया क्वथासं वनाः रानी नाप जूगु सकतां कनाः बिन्ति याकःगु भाखा न्यनाः आलिन्दा रानीनं आज्ञा दय्‌कल, भो पुत्र, छं नं मनसं धन्दा काये मते, जिं नं जतन यानाः बी धकं धायाः राजा चित्तबोध यानाः छ्वत। थनंलि सुदर्शना रानीनं सदां थें दनावनाः माजुया क्वथासं वनाः झासुकाल जक तयाः च्वन खनाः हतासं दनावनाः सुदर्शनाया थःगु थासं फ्यतुकाः ख्वालसं ल्हातं पित्तु पियाः धाल, भो सुदर्शना, छं छाय् मलिन यानाच्वना, धन्दा कयाच्वना, छन्त सुनानं छु धाल, छाय् छ मलिन ख्वाल यानावना धकं पहल रत्नानं वचन यानाव माजुं धाःगु वचन न्यनाः सुदर्शनां बिन्ति यात, भो माजु, छलपोलया धर्मं जि स्वामीया प्रतापं छुं नं धन्दा मदु। जि स्वामी, जि समान भाग्यमानी सुं नं मदु, परन्तु धाये धाःसा लज्या, मधाये धाःसा थःगु वेदना सह याये मफु। भो माजु, गथे धालसा मेगु पुरुषया ख्वाल स्वयाः नं लज्या मजू व थःगु पुरुषया ख्वाल स्वयाः नं लज्या जू व। छगू पुरुषया ख्वाल स्वयाः लज्या जुव। हानं सकल राजघरसं मत च्याका तःगु दु व ग्वम्ह राजाया अन्तःपुरसं मत च्याके मदु व। थथिंगु कुलाचारय् जि नं मदु, जि नं मस्यानि, जि शंका जुल। भो माजु, कुलाचार मेगु राजापनिसेनं सिलसा गथिंगु उपास याइ व थ्वया कारणसं जिगु मनसं अति सन्देह यानाव न्ह्यल वय्के मफु। भो माजु, थ्व कुलाचारया परिमाण गथे खः धकं बिन्ति याःगु न्यनाव अलिन्दा रानीनं आज्ञा दय्कल, भो सुदर्शना, छाय् आमथे हताशया थिति? झीसं आजाबाजुपनिसें नापं कुलाचार यानातःगु थथे जुयाच्वन, छु याये? जि नं छथें नकतिनि वया बेलस जिगु नं जौमन मद्दा जुयाच्वन बेलस जि नं जि स्वामीया ख्वाल स्वयेगु अति इच्छा जुयाव जि नं माजुया सुरुचियाके बिन्ति याना मजियाव निदान समयसं स्वामी गर्भ दयावसेंलि तिनि निम्ह स्त्री पुरुषया ख्वाल स्वये दयाच्वन। भो सुदर्शना, छु याये? थव देशया कुलाचार थथे च्वं खः, आव गथे याये? केवल सन्तानया कामना यानाच्वं। छाय्‌नं धालसा जौवन बेलासं थीथी ख्वाल स्वयाच्वन, कामरागनं त्वःकपुयाः मोह याना च्वनेमाली व थ्वते जुलसा चानं न्हिनं क्वथानं पिहां मवये दइ मखु। थ्व बेलस राजा बिचाल याये फइ मखु। राज्य बिचाल याये मफुसा परचक्रया राजा पिने वयाः दुःख बिल वइ। थ्वतेया कारणसं ग्वम्ह राजा जुल, वम्हसियात नं मत च्याके मदु, ख्वाल स्वये मदु, स्नेह याये मदु, च्वने मदु धकं माजुनं धाःगु वचन न्यनाव सुदर्शना अति लज्या चायाव क्वछुनाव मनसं भालपु, छु याये? थव कर्मया भोगनं सुनानं म्हुइफु मखु धकं ननं म्वासे सुंक क्वछुनाव च्वन जुल। आः वइ ला तं पिहां वल, हला? आः गय् याव? माजुइके न्यना स्व, मांइके न्यना स्व, मांया वचन दःसा मत च्याके दइ धकाः अय् यानाः गुखः मांयात चीक च्वन। आः बहनी सुथय् न्हापां दनावना तसकं हे पिरय् यात, मां, छं भम्चां तसकं हे पिरय् यात या, ख्वाः स्वये धकाः। मत च्याके धकाः थी हे मरु। आः गय् याव, उपाय ला याये माल धकाः धाल। नसा ला वं ख्वाः खनी, ख्वाः खनी कि ला बिजोग जुइ। छं छु धन्दा कायेत ह्येकाच्वन, कायेच्वन। छं छाय् धन्दा कायेमाः? जिं मखा बिचाः याना, छं छु व दनावल या, छं मांथाय् छं हुँ धकाः या, हानं काय्म्ह, आः न्ह्यःने च्वने नं दु मखु। काय्म्हसिया कलाःया ख्वाः स्वये माल छु, तापाकंनिसें स्वयेमाः, हला? तापाकंनिसें कलाःया ख्वाः स्वयेमाः, न्ह्यःने वयाः स्वये नं दु मखु, थः जि थथे च्वं धकाः भाःतम्ह क्यने नं ज्यू मखु। स्वये ला वीरकुश महाराजं नं स्वये इच्छा दु, मखु ला? स्वये इच्छा दयाः नं छु याये? स्वये मज्यू, निम्हय्सियां हे स्वये मज्यू। न्हापां दनावना माजुथाय् वन, न्हिनिस्या थें माजुथाय् वन, ख्वाः मलिन यानाच्वंगु खन, अले मलिन यानाच्वंगु ख्वाः खनाः माजुम्हय्सियां लसना बसना तयाः दक्वं स्यू माजुम्हं, मखु ला? लसना बसना यानाः छु ल, छु ल छन्त, छु ल, छाय् मलिन ख्वाः यानाच्वनागु छं धकाः धयाः ख्वाः पित्तु पिकाः माजुं ह्यय्काच्वन, छु ल छन्त, छपाः छं चक्रवर्ती महारानी जुयाः नं छं अय् यानाच्वनेमाः ला धकाः ह्यय्काच्वन, छु याये? द फुक्कं सकतां सुख जुयाच्वन, सारा सम्पूर्ण लक्षण नं दयाच्वन। धाये धाःसा छु धाये, मधाये धाःसा थःत वेदना जुयाच्वन। मधाःलिं झी वेदना जुयाच्वनी मला, नुगलय् वेदना जुयाच्वनी, थ्व नकसां मनय् खँ ल्हानाच्वनी, व खँ प्वंकेगु, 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 प्वंकेगु। नुगलय् च्वंगु खँ प्वंके मास्ति मला। तं वल धायेवं अथे, तं प्वः नुगलय् तयाच्वनी, प्वः चिना वइ, प्वः चिना वइ, ग्वार ग्वार दासि वइ मला। नुगलय् दुने त्वने फइ मखु, दासि वयाः थाहां वइ, आखिरय् छु ल धाये मखु, न्ह्यागु हे याये मखु धाःसा, म्हुतुं ला भाःत धाय्क न्ह्याः वयाः धाये माः मला, छथुं हे दन। अक्क छगू याःम्हय्सित का थुइक प्वंकेसा धकाः उइत नं प्वंकाबी, मेम्हय्सित नं प्वंकाबी, सुइत नं प्वंकाबी, मला तं वःसां नं। नुगलय् तयातःगु खँ नं अथे जुं जुं सुइत कने धाल, थःम्हं अय्क स्वयाः न्ह्याम्हय्सित नं कने ब्यु। मला चाहे छेँय् ज्या याइम्ह जुइमा, चाहे अय्क जुइमा, परचक्र गः न्याम्हसां नं तुरुन्त हे खँ प्वंके बी। अय्जुयाः वया तं पिहां वयाच्वंगु, व खँ प्वंके मज्याच्वंगु लिपा वया प्वँया प्वंकल मला। सारा परचक्रपिं गुलि नं दइच्वंपिं दाजुकिजा सकस्यां नं मत च्याके ज्यू। चक्रवर्तीया क्वथाय् मत च्याके मज्यू। कारण छु? कर्पिनिगु ख्वाः स्वयां लज्या मजू, थः भाःतयागु ख्वाः स्वयां लज्या चाइ। थ्व कारण छु? जितः कनेमाल। थनया नियम छु? कुलाचार छु धकाः माजुयात न्यनाच्वन। हला? आः माजुं नं ह्यय्कल। अन धाये धाःसा छु धाये? जिं नं छथें नकतिनि पय्न वइगु अवस्थाय्, जौवन मद्दा जुयाच्वंगु अवस्थाय् जिं नं भाःत स्वयेगु, ख्वाः स्वयेगु इच्छा जुल। जि माजु सुरुचि, हला, वया माजुम्ह, माजुया माजु सुरुचि। सुरुचि नां जुयाच्वंम्ह जि माजुयात जिं नं थथे छं थें धया, छं थें जिं नं धया, जितः ला धाल वा का, स्व का। मचा छम्ह दइ, न्हाय् ख्वाः स्वये दइ, अकिं छुं धन्दा दिना काये वं धकाः अथे धाल, जि ला मचा ला क्वक्व छु याना धकाः धया। उइ धाल, छं नं आः अथे सन्तानया काम यानाच्वँ, सन्तान दयावने न्हाय् स्वये दइ, छुं नं धन्दा काये वं, छाय् मछाय्के मरु धाःसा चक्रवर्ती महाराजा ख्वाः स्वयाः निम्हं अथे ख्वाः स्वयाः ख्याः यानाः कामरागया भुलय् जुयाच्वन धायेवं परचक्रपिं वयाः देशय् उख अनेक तनेक यानाः देशय् छुं नं ध्वंस याः वइ, संग्राम याः वइ, स्वये मफइ, देशय् न्याय नीति प्रजापिन्त प्रतिपाल याये मफइ धकाः थथे मत च्याके मरु धयाः धयाः थथे कुलाचार दय्‌कातल। आः छु याये, आः जिं यानागु मखु, हला, मचा दयावन कि तिनि स्वये दइगु, मचा दयावन कि स्वये दइगु जुयाः अय्‌या सन्तान काम यानाः च्वँ धकाः धयाः धायेव, अले छुं धाये मछाल, क्वक्व छु यानाः सुंक च्वन। थनंलि पुनर्वार सुदर्शनया मनसं अति सन्देह जुयाव थव सखीजनपनिसं सल्ताव धाल, भो सखीजनपनि, छु याये? जि जा महा धन्दा जुल, छाय्‌नं धालसा जि वयागु प्यला खुला दयावंतल, आवतलं जि स्वामीया ख्वाल स्वया मदुनि। थथे च्वन, उताप जुयाव च्वन। थथे च्वन, अथे च्वन धकं जिं नं मस्यानि, आन्दोल चित्त जुयाः हेतु गथे खः? थ्वया हेतु गथे खः? छाय् जिं नं राजाया ख्वाल स्वये मदु, थथे नं व आश्चर्य। ख्वाल जिं नं सुयाके न्ह्यःने सुयाके कनी व छपनिसें नं मसीक। गथे च्वन, अति नं तेजवन्त ला अथवा जि जकं बांमलात ला अथवा जि नं तसकं बांमलात ला? थनिया दिनसं माजु नं मसीकन जितः गुप्तं नं जि स्वामीया दर्शन दय्‌काब्यु धकं सुदर्शनं धाःगु सखीपनिसं न्यनाव अलिन्दा महारानीया भय नं ग्यानाव हताश नं, भो महारानी सुदर्शना, आम छता आज्ञा दय्‌के मते, जिपनिसें नं गुबलेसं स्वयाद मदु, छलपोलसें नं गथे मस्या, छलपोलसें नं स्वये मदुगु। जिमि एकान्त नं गन दइ व अथवा गुबलेसं जात्रा वइ व स्वये धकं धालसा अनेक सलकिसि तवयाव छत्र नं त्वंक पुयाव बिज्याइगु, छाय्‌नं धालसा ग्वम्हस्या सवार जुल धालसा नं त्वन। आकाश नं त्वंक पुयाव हनं दुहां मुनि बेलसं स्वये धकं धालसा न्यासं राजकुमारपनि ग्वल मुनाव च्वन वइगु। थ्व बेलसं ग्वम्ह ग्वम्ह सु सु जिमिसं नं मसिया। थ्वतेया कारणसं जिमिसें नं बिन्ति याये मछाला, हताश चायाः बिज्याये मते। छन्हुया दिनसं खःचिं थुका स्वये दइ व च्वने दइ व ख्वाः स्वया च्वने दइ व धकं न्यने म्वाल धकं लोकजनपनिसें नं अवाद याइ धकं धयाव लिचिला वन। थ्व बेला सुदर्शनया मनसं अति आश्चर्य चायाव मनसं आकुल व्याकुल यानाव थुगु धन्दा नं अन्न रुचि मजुयाव म्हगनाव उसाँय् मदयावन। सुदर्शन महारानीया तसकं हे पीडा जुल। भाःत गुम्ह खः, गय् च्वं, गथे च्वं, स्वये नं खं मखु, प्यला खुला दयावंगु ला, सकस्यां मत च्याके दु, उया 494 माइली दुम्ह। 494 माइलीपिं सकस्यां नं मत च्याके तइगु, उया क्वथाय् छथाय् जक मत च्याके मदु। उया तसकं शंका जुल। आः गय् यानाः सीकेगु, भाःतया ख्वाः गय् च्वं धकाः सीकेत गय् याःसा जी, गुकथं याःसा जी धकाः उया मतिइ वन। अय्‌जुयाः वं सखीपिं या पासापिं गुखः वइत ग्वाहालि याइपिं, वइत गुखः तयातःपिं च्यःपिं धायेमाल, मला। वइत पासा यानातःपिं, वया हुकुम न्यनीपिं, अय्‌पिं सखीपिन्त सःताः वं न्यनाच्वन, हे सखीपिं, जिमि भाःत गय् च्वं, छं महाराज गय् च्वं, तसकं चेतवन्तम्ह खः ला, वा अथे बांमलाः ला, बांलाः ला, कि जि हे जक बांमलाः ला धकाः न्यनाच्वंगु खः। अले न्यनाच्वंगु आः इमिसं छु धाये छु धाये जुल, हँ? अले अलिन्दा महारानी भय नं ग्यानाः, न उल मला प्राण काइ, प्राणदण्ड बी, जिगु धन सरकार याइ। अय्‌जुयाः इपिं ग्यानाः तिसकं धाइच्वन इमिसं। स्वयाबिज्याहुँ, छपिसं हे स्वये मदुगु महाराजया ख्वाः जिमिसं गय् यानाः स्वये दइ? छपिसं स्वये मदुगु महाराजया ख्वाः जिमिसं गन महाराजया ख्वाः स्वये दइ? महाराज गथे च्वं, गय् च्वं धकाः जिमिसं मस्यू। महाराज गु खः, सभार बिज्याइबलय् जिमिसं स्वये धकाः धाःसा महाराज सभार जुइ बखतय् अन 500पिं राजकुमारपिं दु। 499 राजकुमारं त्वपुयाः, मन्त्रीपिसं त्वपुयाः, काजी भारदारपिसं तक्स्यां त्वपुयाः सभार जुइगु हला। इन्द्रया सभा थें च्वं। देवराज इन्द्रया सभा थें च्वं। स्वये अय् तसकं बांलाः। तर गुम्ह गुम्ह जिमिसं सीके मफु। महाराज थुम्ह धकाः मस्यू। आः दुहां बिज्याइबलय् सीके का महाराज। महाराज दुहां बिज्याःसां सीके माली का, थ्व हे महाराज। जिमिसं दुहां बिज्याइबलय् स्वये धकाः च्वंसा नं दुहां बिज्याइबलय् अथे तुं खः, सभार जुइ। थुम्ह उम्ह धकाः जिमिसं सीके मफु। अय्‌जुयाः छपिसं कन्हय् कंस छपिसं सिया वनी तिनि। छपिसं धन्दा कयागु याःम्ह, छपिसं स्वयेगु, गन जिमिसं स्वयेगु धकाः धया। अपिं छखे छखे चिला वन। अपिं छखे छखे चिला वन व महारानीयागु ख्वाः स्वयेगु अति इच्छा जुयाः नये नं मास्ति मवल, त्वने नं मास्ति मवल, भाःत ख्वाः स्वये मखनाः धन्दा जुल। महारानी बिरामी जुल। आकुल व्याकुल चित्त, दुने च्वंम्ह द्यः आकुल व्याकुल चित्त जुल। धन्दा जुल। अन्न अरुचि जुयाः म्हगनाः उसाँय् मय्‌वन, मफय् वन आः। थनंलि छन्हुया दिनसं अति नं उत्ताप जुयाव मनसं अति नं उसि धायाव हतासन दना वनाव माजुया थासं वनाव बियन्त, भो माजु, महारानी छलपोलयात जिं नं कोटि कोटि नमस्कार, जिगु बिन्ति। जि स्वामीया दर्शन मदय्‌कं जि प्राण त्वःते मालिन। थ्वतेया कारणं जितः क्षमा यानाव दर्शन लातसा जि नं सितसां नं मुक्ति वन। थ्वतेया कारणं बिन्ति याना धकं क्रोध वचन यानाव धाःगु वचन न्यनाव आलिन्दा महारानीया मनसं अति धन्दा कयाव धाल, हे दैव, आव गथे याये? मुक्ति जुइन। थथे नं राजाया रूप क्यने धालसां नं आव अवश्य नं बिजोग जुइगु जुल। थथे नं मक्यने धालसां नं भलिमचां नं प्राण त्याग याइन। आव थनया दिनसं छुं नं जत्न जुक्ति याये माल। बिना राजाया ख्वाल मक्यंसे मजिल धकं भालपाव भलिमचायात फयाथें फयाथें धीर याव ब्वज्या धाल, भो पुता, छाय् आमथिनगु वचन ल्हाना, आमथिनगु खँ ल्हाये मते, छाय् नं धालसा छं नं जुलसां नं न्यासल मनूपिं पिलि माय्‌लिपिं दयाच्वन। थ्वपनिसें नं थुगु समाचार सिलता छन्त हास्य मयाइ ला? सुयाति मरुगु पुरुष ला क्षेत्रिया मचा खः ला मखु ला धकं मधाइ ला? व भलिमचा, छं नं स्वामीया ख्वाल स्वये धयागु जुलसा सुनानं मसीक दर्शन सालसं बिज्यात का व छं नं स्वामी महाराज प्रभु न्यासलं राजकुमारपिनि तयाव गुरु पुरोहितपनिसें सकलें मुंकाव छन्त थनिं नं प्यन्हु अवश्य नं दर्शन बी जुल। गथिनं धालसा लुँया छत्र नं क्वया बिज्याकम्ह छं नं स्वामी धकं सीकि धकं माजुं धाःगु वचन न्यनाव सुरसेनया मनसं फयाथें धीरज बियाव चित्त सन्तोष यानाव च्वन। गथे धालसा चक्कां झंगलं श्री चन्द्रमाया दर्शन याये थें नं, हनं पित्याकम्हं अन्न स्वये थें, रोगीनं वैद्य स्वये थें, भक्तिनं परमेश्वरया दर्शन याये थें हताश चायाव थ्व सुदर्शनाया प्यन्हु वंके हताश चायाव च्वन। वया ला तं वल, बिरामी जुल, हला? आः बिरामी जुयावःसिं म्हगना वन, मफया वने धुंकल, अले ला च्वने मफुत, तं वल, वया धाये वन माजुत, आः मखु ला, झगडा याना वया वया। मक्यंम्ह ला माजु हे जुल। अले माजु नाप झगडा याना वन। हे माजु, हे महारानी, हे माता, छपनि काय् ख्वाल मखिं मजिल जितः। जि स्वामीया ख्वाः मस्वसे जि सीन, जि प्राण त्याग याये मितल जिया। द अन्न रुचि मजुइ धुंकल, नये मयइ धुंकल, आः जि सिना वने धुंकल। क्यनीगुसा क्यँ, कम से कम सिना वंसां मुक्ति ला वन, भाःतया ख्वाः स्वयाः सिना वंसा। थुलि खुन्हु जितः दर्शन ला बीमाल। थथे नं याये जुइ ला? क्यनीगुसा क्यँ, मखुसा जि प्राण त्याग याये धुंकल धकाः तम्म अय् धायेव, अले माजुयात नं फसाद जुल। आः छु यायेगु का? क्यन धाःसा अथें बिजोग जुइ जुइ, पक्का हे जुइ, हला। मक्यन धाःसा भम्चां प्राण त्याग याइ जुल। आः गय् याये माली धकाः वया मतिइ वन, हला। लुमंकल वं, छुं न छुं जत्न जुक्ति याये माल, थथे मखु, जिं जत्न जुक्ति याये धकाः। अले वं जत्न जुक्ति यानाः बिस्तारं चिजक नाइक भम्चित ह्यय्कल। सुयाति मरुगु पुरुष ला खः ला व? छं उलिमछि पिने माय्‌लिपिं दु, हँ? न्यासःपिं पिने माय्‌लिपिं दु छं। अमिसं छु धाइ छन्त? छ क्षेत्रिय मचा खः ला छ, हँ? जुजुया म्ह्याय् खः ला छ, राजकुमारी खः ला धकाः अमिसं धाइ न्यनी छन्त। छं छ्वया अथे यानाः तमं तमं हालाच्वनीगु। छन्त का छं तसकं हे आः छं भाःतया ख्वाः स्वये धइगु इच्छा जुयाच्वन। आः छं भाःतया ख्वाः थन प्यन्हु छन्त दर्शन बी, हला, दर्शन सालाय् तया, दर्शन सालाय् तयागु राजायात दर्शन बीत अय् खः दबुलिइ च्वनाः, बगैंचाय् च्वनाः, दबुलिइ च्वनाः सारा जनता प्रजापिं सारा दबुलिइ तिंखुलय् च्वनाः दर्शन बी धाःगु। अले तिंखुलय् च्वनाः अले दर्शन कासा राजाया दर्शन याः वा धकाः धाल, दक्वं राजाया दर्शन याः वयो। अले अय् अवस्थाय् छन्त नं, हला, सुनां मसीक न्ह्यापु तुं तपुयाः छन्त दर्शन बीके। अय्‌जुयाः न्हापा न्हापायापिन्सं मनूतय्‌सं राजा गय् च्वं धयाः मस्यू। राजा फ्वन कि नारायण द्यः दर्शन यायेत्यंगु। जुजु धाइम्ह गय् च्वं धयाः सुनां मस्यू न्हापा। थन थन लिक्क लिक्क च्वंसां जक जुजु थथे च्वं धकाः स्यू। जुजु अय् च्वं धकाः महेन्द्र जुजु, मला, जुजु महेन्द्र आपाः दु मखुनि वर्ष। मला, महेन्द्र जुजु न्हापा न्हापा सवारी वनी धइगु चलन दु। अले व जुजु महेन्द्र सवारी वनाः मनाङय् वन। मनाङय् जुजु महेन्द्र मनाङय् वंबलय् अन च्वंपिं मनाङतय्सं हला, श्री पाँच महाराजाधिराज की जय, मला, हाम्रो राजा, हाम्रो देश, प्राणभन्दा प्यारो छ हालेगु मला न्हापा। अय्‌नं हाला, अय्‌नं सनाच्वन इपिं दक्व मला, जुजु ला आः व दर्शन बीत अन च्वंपिं, अमि साप दुःख जुल धाःगु, मनाङतय् दुःख जुल धाःगु, दर्शन बीत धकाः वं। अन स्वं छु जुल, दुःख जुल धकाः। का अन स्वंगु अवस्थाय् ला, का जुजु वल, जुजु वल, का, का स्वांमा क्वथाय्‌के माल धकाः, जुजु धकाः स्वांमा क्वथाय्‌के, यदि सित, यदि सित जुजु धकाः क्वथाय्‌के वं। स्वांमा क्वथाय्‌के वं। अले यदि सित ला, जुजु यदि सित नं स्वार्थ छले या, जिमको जुजु अन का, थन जुजुत क्वथाय्‌के धकाः, अले महेन्द्रयात स्वांमा क्वथाय्‌के। महेन्द्रया नुगलय् धस्स वन, यमा, जिगु जनतां जितः म्हमस्यू। थ्व ला मिले मजू। आः जनतां जुजु धकाः म्हसीकेत तकमा इनाबी माल थ्व धकाः। सारा नेपाल देशय् दक्वसित तकमा इनाबी धकाः या। अले महेन्द्रया फोटो दु, तकमा छगू छगू दक्वसित जुजु थथे च्वं धकाः सीकेत महेन्द्रया तकमा छगू छगू दक्वस्यां छगू ला, अले दक्वस्यां नं सिल कि महेन्द्र थथे। आः जुजु गय् च्वं धाःबलय् थथे च्वं। आः मला जुजुया तकमा तयेत कि छु, आहा, का, तःधंम्ह मनू थें जुल, हला? वयात चाहिँ छगू लाइसेन्स दु थें जुल। अथे जुजु धाइपिं म्हमस्यू मनूतय्सं न्हापा। हला? अय्‌जुयाः दर्शन बीके धइगु चलन दु। दर्शन सनाः वने, सवार वने, थन वने, अन वने, ताय् ताय् वने। ताकि अन च्वंपिं मनूतय् छुं नं दुःख पीर मरका दक्व जुजुं तुरुन्त हे अन हे छिनाथुना याइ। अन हे न्ह्यःने मला दक्वं सःती का, सुया दुःख ला, दाइ महाराज, साई महाराज धाले मला छु जुल ला? का दाइ महाराज, हामी सःती, तुरुन्त सःती, छु जुल धाले, द थथे जुल, थ्वं थथे जुल का, तुरुन्त हे पञ्चायत निर्णय याइ अन जुजुं। वइगु नं, वइगु नं थ्व निर्णय याइ का, तुरुन्त जुजुं का धकाः हुकुम बी मला। हुकुम बीसातं तुरुन्त हे का व छिनाफान यानाः मला छु जू वा। तत्कालय् 5-10 मिनेट, 15 मिनेटय् व दक्व स्वइस्याः जुजुं छाय् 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 अय् निर्णय महेन्द्र पालय् तक, वीरेन्द्र पालय् तक अय् जुल मला। सुर्खेतय् गन गन धनकुटाय् सभा अय् जुयाः जुजु दर्शन याये। आः व न्हापा न्हापा धइगु ला यक्व हे यक्व गुलि नं मला सत्ययुगय् खँ मला। सत्ययुगय् जुजु गय् च्वं धइगु सुनानं मस्यू। अकिं दर्शन साला बिज्याकाः जुजु थथे च्वं धकाः बिज्यात। का वा दर्शन याः वा, जुजुया दर्शन याः वा धकाः यात। अले व जुजुया दर्शन याकेत व माजुम्हय्स्यां थः भम्चित नं दर्शन याकेत थथे च्वं जुजु धकाः दर्शन याकेत जिं न्हाय्पनय् तुं क्यना छन्त दर्शन बी धकाः धासें प्यन्हु लिपा बी धासें नि व स्वसुनाया नं भाःतया ख्वाः स्वयेगु इच्छा जुल। तसकं हे इच्छा जुयाः चकां झंगः हे चन्द्रमा स्वये थें, चकां झंगः त चान्हय् चान्हय् वनाः च्यार च्यार हालाः स्वये स्वये च्वने जू थें जू धासें। अले नये मखंम्हय्स्यां अन्न स्वयाच्वनेगु। मला अन्न स्वयाच्वने, नये धाःसा मज्यू। नये पिज्यानाच्वनी नि, अथे थें जुयाच्वन। रोगी नं वैद्य स्वये थें। रोगीपिं नं याकनं वैद्य वयाः लनी, मला रोगी लानाच्वनी, का वा याकनं वैद्य वयाः जितः वासः यासः बियाः लंका छ्वइ धकाः। अय् आश जुयाच्वनी, याकनं वइ थें वइपिं हथाय् जुइ। अय् हथाय् जुयाच्वन। परमेश्वरया दर्शन याः भक्तिपिं प्रसिद्ध प्रसिद्ध। हे सूर्य दर्शन याये ला, सूर्य भक्तिपिं नं मला सूर्य बिया वइ दर्शन याये धकाः। अय् मनूतय् आश जुयाः यानाच्वंगु खः। अथे व स्वसुनां नं प्यन्हु वंके हथाय् जुयाः, तसकं हे हथाय् जुयाः च्वंच्वन। मनूतय्त अय् खः, म्हाइपुइबलय् छु जुइ? गय् यानाः न्हिछाय्, गय् यानाः वनी, न्ह्याक्व याःसां मज्यू, उखे च्वंसां मज्यू, उखे वाछ्याक वंसां मज्यू, उखे वाछ्याक वंसां मज्यू। न्हिला वने हे मखु, गपाय् हाकः नि, गपाय् हाकः नि थें च्वं। न्ह्याइपुसे च्वंसा छिनभर हे तुरुन्त हे न्हि नकतिनि थें च्वन, एक फेतुना थें च्वन, नकतिनि याना थें च्वन, न्हिला वने वा धकाः धयो। अय् जुयाच्वनीगु वयात प्यन्हु वंके हथाय् जुल। थनंलि सति खुन्हु नं आलिन्दा रानीनं गुरुपुरोहितनं मन्त्रीपनि ब्वंकाः छ्वयाव साहुतियात भो गुरुपुरोहितपनि मन्त्रीपरमानं जिं छता साहुति यायेत कारणसं ब्वंकल हया आव गथे याये माल सुदर्शनाया धालसा स्वामीया दर्शन बिनानं जिं प्राण मोचन धकं प्राणान्त यानाच्वन। आव फयाथिनं धीरज बियाव थनि प्यन्हु सुदर्शना बी दर्शन बी धकं बोध याना वया। आव गथे याये दर्शन बिये छाय् धालसा झी राजा विरूप जुया कारणसं सुदर्शनां बिजोग जुया भयनं ग्यानाः थथे निंतिं जत्न जुक्ति यायेमाल धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः मन्त्रीपिन्सं बिन्ति यात, भो महारानी, गथे धालसा झीझीसं राजकुमार मध्येनं अतिनं बांलाकम्ह इन्द्रकुश राजकुमारयात नाना प्रकारं पाट पटम्बरया वस्त्रं तीकाः सिंहासनया न्ह्यःने मेगु आसन तयाव फय्‌कतुये तय्‌के। थनं वीरकुश राजानं सिंहासनसं बिज्याकाव थःम्हं छत्र ज्वंकाव न्यासलं राजकुमारपने फ्यतुकाव तये। थनं वीरकुश राजानं छचाःखेलं नाना प्रकारया वाद्य थातकाव तये। थ्व बेलस छलपोलसेनं सुदर्शनायात कौसिनं तयाव झ्याः तपुक पुयाव दर्शन ब्यु धकं बिन्ति यात। थ्व बेलस मन्त्रीपनिसेनं धाःथें प्यन्हु दयावंसेंलि नापलाक प्रजागणपनिसेनं राजा बिज्याकेगु सामग्री तयार याना जूगु जुल। थनंलि इन्द्रकुश राजकुमारयात नाना प्रकारया आवरण तीकाव सिंहासनया न्ह्यःने तयाव तल। थनंलि वीरकुश महाराजा सिंहासनसं बिज्याकाव थःम्हं छत्र ज्वंकाव न्यासलं राजकुमारपनि सकलें मुंकाव राजपुरुषपनिसेनं छत्र ध्वज पताका चामल ब्वय्‌काव अनेक मंगल वाद्य थातकाव राजा वीरकुश सिंहासन बिज्यानाव च्वन। थ्व बेलस अलिन्दा महारानीनं सुदर्शनायात नाना मातं समाः याकाव जरिजवाफ वस्त्रं तीकाव अन्तःपुरया कौसिनं छत ब्वना यानाव आसनसं फ्यतुकाव अलिन्दा रानीनं आज्ञा दय्‌कल, भो सुदर्शना, स्व स्व, छं स्वामीया दर्शन वने हुँ। जि सिंहासनसं बिज्यानाच्वंम्ह सुवर्णया छत्रनं कुयाच्वंम्ह जि काय् वीरकुश राजा खः ला खन ला छं धकं थ्व सुदर्शनानं आव नं चित्त सन्तोष जुल मखु ला धकं माजुं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः सुदर्शना रानीया मनसं अति हर्षमान यानाव सकल लोकयाके मिखा ब्वयाव थ्व राजा, थ्वम्ह राजकुमार, थ्व मन्त्री, थ्वम्ह पुरोहित, थ्वम्ह परमान, थ्वम्ह कोतवाल, थ्वम्ह राजपुरुषपनि, हनं थ्वम्ह ध्वज धारक धकं भिनक विचार यानाव राजाया ख्वालं थथे च्वन धकं प्रतिज्ञा यानाव सीका तयेतकं पुनर्वार राजाया ख्वाल स्वक बेलस राजाया ल्यूने छत्र ज्वनाच्वंम्हया ख्वाल खना मात्रं रानीनं अति ग्यानाव धाल, हिहि, गथिनं अघोर मूर्ति व भयानक विरूप दया खनी। धन्य धन्य परमेश्वरया सृष्टि। हे माजु स्व स्व, थथिंम्ह सुन्दर, थथिंगु सुन्दर सभासं हुँ छत्र ज्वनाच्वंम्ह छम्ह जा सु मनुष्य मखय् माल, सु खः व धकं थ्वम्ह विरूप छम्हस्या कारणसं थुगु राजसभासं विशोभा जुयाच्वन मखु ला? हे माजु, थ्वम्ह पुरुष अवश्य नं मनुष्य खः ला धकं धिक्कार धिक्कार, मनुष्य मात्र धाय्‌काव जन्म जुल वल। थ्वम्हया जन्म धिक्कार, मांम्हया गर्भ धिक्कार, थ्वया रूप धिक्कार। थथे च्वन धकं चित्रकारनं च्वये सइ मखु धकं नाना मातनं निन्दा यानाव खँ ल्हानाव माजुया ख्वाल स्वयाव बिन्ति यात। मन्त्रीपिं नाप बांलाक सल्लाह सल्लाह यानाः मन्त्रीपिन्सं नं गय् माजुं व धाःगु खः, व राजमातानं धाःगु खः, अथे बांलाक मिले यात। सल्लाह सल्लाह यानाः कासा महाराज वीरकुश दर्शनशालाय् बिज्याकाः महाराजयात सिंहासनय् तयाः महाराजं हे छत्र ज्वंकाः वया न्ह्यःने चिकिचा रंगु सिंहासन थें छगू तयाः अन दक्व बांलाःम्ह इन्द्रकुश राजकुमारयात न्ह्यःने तयाः अले अन छचाःखेलं न्यासःपिं राजकुमारपिं, सारा मन्त्री, कोतवाल, राजपुरुष, अले परमानपिं, सारा राजसभाया सदस्यपिं सकलें तयाः दर्शनशालाय् बिज्याकाः व सुदर्शनायात छपिसं झ्यापुं तपुकाः दर्शन याके धकाः अथे धाःगु ज्यू धकाः धयाः व सति खुन्हु, व दिं खुन्हु सुदर्शनायात बांलाक वस्त्रं तीकल ला, तिसां तियाः महारानी ला, आः तिसा तं खः, अनेक दास सिंहाय लःपिना, दरि जवाफी लःपिना महारानी शोभा दय्‌काः कःसि थानाः व स्वये धकाः च्वंच्वन। अन वीरकुश महाराजपिं सभा लुयाः दर्शनशालाय् च्वनाः सिंहासनय् फ्यतुल। सिंहासनय् फ्यतुल, सकलें दक्वं फ्यतुल। सकलें फ्यतुनाः इन्द्रकुश राजकुमार नं अन सिंहासनय् फ्यतुल। थःम्हं हे छत्र ज्वन वीरकुश राजा। अले सकस्यां दर्शनशालाय् च्वनाः सकलें प्रजापिं सकस्यां नं अन कुना च्वनाः छु छु राजायात गुखः दर्शन यानाः स्वःगु छ्वया छ्वल। अले अन कःसि च्वनाः स्वयाच्वंपिं निम्ह माजु भम्चा निम्हस्यां धाइच्वन भम्चित, हे भम्चा, स्व स्व, जि काय् हुँ हे का, हुँ खः ना, सिंहासनय् च्वंच्वंम्ह चक्रवर्ती महाराज, वीरकुश महाराज धाइम्ह जिमि काय् व हे का धकाः पचिनं स्वयाः क्यनाच्वन। आः उलिमछि पुचलय् का ला सिंहासनय् फ्यतुनाच्वंम्ह जि काय् हुँ हे का चक्रवर्ती महाराज छं भाःत वया का स्व धकाः पतिनं स्वयाच्वन। वं ला दक्व अय्सा फुक्कसित म्हसीका तये माली का, सिंहासनय् फ्यतुना च्वंम्ह थथे च्वं, हला? अले मन्त्री थथे च्वं, कोतवाल थथे च्वं, परमान नायः थथे च्वं, राजसभाया सदस्यपिं थथे च्वं, सारा वं स्वयाच्वन थ्व, हला? किजाबतपिं थथे च्वं, फुक्क स्वये माली, फुक्क किजाबतपिं गय् गय् च्वं, किजाबतपिं नं आः 500 वं ला किजाबतपिं दु वं। अय्‌पिं 479 किजाबतपिं गय् च्वं, फुक्कं स्वल, व छम्ह अय्‌क स्वल। ल्यूने च्वंच्वंम्ह छत्र ज्वनाच्वंम्ह छम्ह अय्‌क स्वये वल। हे मांसा स्व, ज्ञान बिस्वां च्वंम्ह। ल्यूने विरूपम्ह, गुभासं विरूपम्ह छम्ह छत्र ज्वनाच्वंच्वंम्ह थ्व। व सु व छत्रधारी हो? थपाय्‌नं बांलाः व राजसभाय् नं विश्वभा जुइक। हे विश्वभा जुइक नं तयातया ला। थ्व सु व थ्व छत्र ज्वनाच्वंम्ह तसकं बांमलाःम्ह अय्‌म्ह, व थें न्याम्ह बांमलाःम्ह स्वयाः जि ला तसकं मनय् ग्यात का, व विश्वभा जुइक तयातल। धिक्कार, धिक्कार धाये, मनुष्य मात्र धाय्‌का जन्म जुल थ्व मनू ला। व थें न्याम्ह विरूपम्ह ला दये मरु का, धिक्कार, धिक्कार, थ्वया मांम्हया गर्भ धिक्कार का। व माजुयात वं, हला, धिक्कार यानाः माजुया गर्भ धिक्कार, मांम्हय्‌सिया गर्भ धिक्कार। थ्वया रूप थथे च्वं का, चित्रकारं हे च्वये सइ मखु, आः गय् च्वं, चित्रकारं हे च्वये सइ मखु धकाः निन्दा यात वं, माजुयात नं, अजित नं, भाःतयात नं। बिन्ति यानाच्वन हानं। व माजु धन्य धन्य जि भाग्य छलपोलया दयानं जि स्वामी दर्शन लायेत नं जि मांम्ह मनन इच्छा नं पूर्ण जुल। जि जन्म जुयागु साफल्य जुल। जि स्वामी जा केवल कामदेव समान जुयाच्वन बिज्याकूम्ह खनी थुका। पूर्णमासया श्री चन्द्रमा समान जुयाच्वंम्ह पुरुष लात। धन्य धन्य जि भाग्य। व माजु झीसं राजाया सत्तां ल्वः समस्त सामग्री परिपूर्ण जू, परन्तु छत्र ज्वनाच्वंम्ह छम्हसां राजसभासं अजोग्य राजा जुलसां नं सवार जुयाः जिं जा स्वये मात्र नं घौचाय् पुसे वल। भो माजु जिगु बिन्ति न्यंसिबियां थन थ्व छम्ह जा देश नं पितिना छ्वल भिनका थुका राजघरसं दुकाये मते। थ्वया पोलिमानसा मेव पुरुषपनिसन ज्वंकाः तये मज्यू ला धकं बिन्ति याकगु भाखा वचन न्यनाः आलिन्दाया रानीया मनसं अति नं अपमान जुयाः वलाय् थ्वलाय् मसियाः आज्ञा दय्‌कल। भो भलिमचा छु याये छं धालसा आमथे धाल। व म धालसा सकल लोकनं मान्य यानातःम्ह, छाय्‌नं धालसा सकल गुण ज्ञान पराक्रम दयाच्वंम्ह, हनं चतुःषष्टि विद्याया करामत सियाच्वंम्ह, हनं समस्त लोकनं सं उपरसं करुणा तयातःम्ह करुणा दुम्ह थ्वम्ह छत्रधारीया दयानं थुगु राज्यसं जस जुयाच्वन थुका, हनं थ्वम्हया दयानं परचक्रया भय मोचन जुयाच्वन थुका। भो भलिमचा थ्वतेया कारणसं त्वःते मज्यू विशेषण गुण दुम्हयात रूप मदु, रूपवन्तपनिस्तनं गुण मदु। थ्वतेया कारणसं दैवनं सकतां पूर्ण याना मब्यू व सुयात बियातः मदु। भो भलिमचा धकं माजुं धाःगु वचन न्यनाः सुदर्शनया मनसं अति आश्चर्य चायाः मनसं भालगु गथिंनगु कुलाचार दये खनी व गथिंनगु कुलाचार दये खनी व स्व स्व द्यना क्वथासं मच्याके मज्यू व विरूप त्वःते मज्यू व थ्वया हेतु गथे मसिल। जिं ज्या मदय्‌कं थथे जुइ मदु धकं मनसं भालपाः च्वन। थनंलि वम्ह वीरकुश राजानं सभासं दना बिज्याःसेंलि सकल मन्त्री काजी भारदारपिं सकलसिनं दना वनाः राजघरसं दुहां बिज्यात। थनंलि अलिन्दा रानी सहितं सुदर्शन रानी मनसं हर्षमान यानाः अन्तःपुरसं बिज्यानाच्वन। थनंलि मालक कर्म भोजन यानाः रात्रिकालसं जुयासेंलि निद्रा जुयाः बेलस सय्‌ना बिज्याक बेलस सुदर्शनं मन बिन्ति यात। व महाराज थनिया दिनसं छलपोलया रूप दर्शन याना मात्रं सकल रोग शान्त जुयावन। धन्य धन्य जिगु भाग्य, जि जन्म जासा केवल कामदेव समान जुल धायेन्तुं धुन। भो स्वामी, आव थनिया दिनसं छलपोल नापं मोहरस यायेगु मनसुवा जुल। आव जिके रोग छुं नं मदत धकं धायाः स्वामीया मुलय्‌सं ग्वल तुलाव आलिंगन चुम्बन यानाव रतिमोह जुयाव च्वन। गुम्ह वीरकुश महाराज खने वया वइत, आहा, कामदेव समान लात, गय् बांलाःम्ह भाःत लात धकाः व गु खः। अन व भाःत थथे च्वं धकाः वं नुगलय् अय् छाप तल, हला। नुगलय् वं छाप अय् तल, अले वं फुक्क तयाः व धयाच्वन माजुइत, थ्व छत्र ज्वनाच्वंम्ह तय्‌गु सट्टा, थ्व छत्र ज्वंम्हय्‌सिया सट्टा मेम्हस्यां छत्र ज्वंकाः अथे कुइका तय्‌तय् मज्यू ला? व छाय् तयेगु? अय् बांमलाःम्ह विरूपम्ह थ्व राजसभा नाप विश्वभा जुइक थथे नं तये जुइ ला? धकाः गुगु धायेव व माजुम्हय्सिया नुगलय् झसक्क वंकाः आः छु धायेव थ्व माजुं ला जितः हे थथे धाइच्वंगु स्व धकाः धयाः वं छु धाये छु धाये जुयाः फयांफत्ति धिसः यानाः सः तिसः यानाः भम्चित धाइच्वन। छु याये? छं धाःसा आम्चित धाइच्वन, व धाःसा ज्ञान गुण पराक्रम यक्व दुम्ह, चतुःषष्टि विद्या नं सइच्वंम्ह, सारा सकसितं करुणा तइम्ह, उयो गुगु खः विद्या, उयो करामत वं यानाः थ्व देश बांलानाच्वन, थ्व देशय् भिनाच्वन, परचक्रीपिं सुनानं शत्रुपिन्सं छुं नं याये मफयाच्वन। अय्जुयाः उइत त्वःते मजियाच्वन। उइत छत्र मज्वंनिसें मेपिन्त छत्र ज्वंके मजिल। छु याये? व छत्रधारी खः। व छत्रधारीत त्वःते मजिल। छु याये धकाः धयाः व समान ज्ञानी गुणीम्ह सुं नं मरु। रूप दुपिन्त गुण मरु, गुण दुपिन्त रूप मरु। छु याये धकाः धयाः व अथे यानाः धयाच्वन। गय् कुलाचार्य दया अथे धकाः मतिइ तयाः थ्व नं कुलाचार्य दया खनीसा थन देशया कुलाचार्य खनाः जि ला अचम्म जुल का धाइथें व सुदर्शना महारानी अय् मतिइ वंकाच्वन। अले राजा वीरकुश दनाः सभार सिधय्कल, दर्शन बी सिधय्कल, फुक्कं भारारारा सभार जुयाः थःगु राजघरय् दुने दुहां वन। व नं साप खुसि जुल। सुदर्शना महारानी नं साप खुसि जुल। जि भाःत ला कामदेव समान थें च्वं। आहा, बांलाः, नयेनि त्वने यय्कल, हला, नल त्वन। अले व खः छिगु क्वथाय् दुने दुहां वन, दुहां वने व वं भाःतम्हय्सित निन्दा जुयाः मुलय् ग्वाः तुल्याः आः तिनि जि मन याउँसे वन, आः तिनि जिगु रोग शान्त जुल। बल्ल जि भाःत कामदेव समान बांलाः खनी, बांमलाः मजू खनी का धकाः जि मतिइ तयाः धकाः धयाः मुलय् ग्वाः तुलाः आलिंगन चुम्बन यानाः खुसि जुयाच्वन। थ्व बेलस नाना प्रकार रस क्रीडा धुंकाव सुदर्शनां बिन्ति यात, भो महाराजा, आव जिं छता बिन्ति याये, गथे धालसा छलपोलया सभानं बिज्यानाच्वंम्ह बेलस राजसभा खनाव केवल अमरावतीपुरया देवराजया सभां तुं तुल्य धाये धुन। पुनर्बार छलपोलया ख्वाल स्वये मगानाव मनुलित कयाव स्वया बेलस छलपोलयात छत्रनं कुइका च्वंम्ह छम्ह खनाव जि मनसं अति कम्पमान जुयाव चिमिसं कुंकुं ब्वय्काव जुल। थ्वम्हस्यात जिं फुटकाल बी माल वल। आव तलेनं थ्वम्ह विरूपया खनाव जि मन ग्याक जुल, मलिन जुल। ज्ञानी, भो स्वामी, थ्व पुरुष खः, थ्व पुरुष सु खः? जिं मसिया, छलपोल नापं च्वनाव छत्र ज्वनाच्वन, छलपोल जुल धाल हन। भो महाराज, थ्व छत्र ज्वनाच्वंम्ह मात्र बिस्वाः मेव कारणसं फुक्कं बांलाव। बांलाः थ्वतया कारणसं थ्वम्ह पुरुष छम्ह थुगु राज्यसं सभासं तये मते। मेव पुरुषयात ज्वंकिव छाय्‌नं धालसा राजसभानं अशोभा। हे महाराज, थ्वम्ह पुरुष जा झीसं राज्यसं नापं तये अजोग्य, छलपोलया नं मतिना तयाम्ह धयागु जुलसा ग्राम छगुलि बियाव तये छ्वव। थ्व राज्यसं जा तये मल्वल। अतिनं बिस्वाः छलपोलया तेज नापं खिउँसे वन। थ्वतया कारणसं बिन्ति याना, भो महाराज, सहस्र कोटि बिन्ति धकं नाना माथनं बिन्ति यानाच्वन खनाव वीरकुश राजाया मनसं न्हिले पी मफयाः फुंगासं तुं भ्वक सुनां खुंखुंमिंक न्हिलाव धाल, भो प्रिय सुदर्शना, छं नं आमखं ल्हाक्व दक्वं सकतां व्यर्थ थुका। छाय्‌नं धालसा ग्वम्हस्या दयां नं थुगु काशी देशय् राज्य ऐश्वर्य भोग यानाच्वना। थ्वम्ह छत्रधारीयात जिगु समान मान्य याना तयेमाल थुका। थ्व जुलं देशया लक्ष्मी थुका। थ्वतया कारणसं थ्वयात निन्दा याये मते धकं धायाव निन्दा जुल। थनंलि सुदर्शनाया मनसं अति आश्चर्य चायाव रात्रिकाल हनं आः व खनाः उलि ग्याव, सु जुयाः व खन मात्रं गय् ग्याः धकाः व हाला, मला, अय् च्वंच्वंम्ह वया मुलय्, उया मुलय् च्वनाः न्हिलाः आः जितः आलिंगन चुम्बन याये नं यल, छ नापं द्यने यल, छ यल जितः धाधां वया मुलय् ग्वारातुल च्वन व, हला। वं अय् ग्वारातुल च्वना च्वना वं खनाच्वन, भाःतयात धयाच्वन, स्व, न्हाचः जितः दर्शन बिल, छपिनिगु दर्शन बिल। दर्शन ब्यूगु अवस्थाय् जि झ्यालय् क्वःसि च्वनाः जिं स्वयाच्वनाच्वना, तलय् क्वःसि च्वनाः स्वयागु अवस्थाय् जि भाःत थय् च्वं, व दक्व थय् च्वं, किजाभत थय् च्वं, मन्त्री थय् च्वं धकाः दक्वं स्वयाः मनय् आनन्द वल। तर ल्यूने च्वनाः, छपिनि ल्यूने च्वनाः छत्र ज्वनाच्वंम्ह छम्ह खनाः जि आःतक हे चिमिसं ब्वय् ब्वय् चाःनि धकाः हालाच्वन, मला। मच्याकाः स्वःसा छु जुइ जुइ, हने बेहोस जुइ जुइ, मला। आः तक हे जि चिमिसं ब्वाँय् ब्वाँय् स्यनाच्वनाच्वना, तसकं ग्यानाच्वना जि व खनाः। आः तक हे ग्यानाच्वना तिनि, मन ग्यानाच्वना तिनि। आः ग्वाय् चाहिँ बांमलाःम्ह जुइ व। अय्‌म्ह नापं झीगु थ्व इन्द्रया, देवराज इन्द्रयागु सभा थें च्वनाच्वन। गुलि जक बांलाःगु व सभा। वं यानाः व देवराज इन्द्रयागु थें सभा जुयाच्वंगु, व दक्व बिस्वभा जुयाच्वनाच्वन। व छम्हय्‌सित थन तये मजिल, व छत्रधारीत छपिं अतिनं मतिना तइम्ह धइगु जूसा उइत गां छौ बियाः उइत अन तयाति, उइत माया यानाति अन उखे गामय् तयाः थन चाहिँ तये मते उइत। छपिं न्ह्यःने तये मते, व तसकं बांमलाः धया। बिस्वभा जुयाच्वन छपिं। छपिं तेजय् खिउँ च्वना वनी थें च्वं। अय्‌म्ह छम्ह नं अय् तयेवला धाःबलय् वीरकुश महाराज अन न्यनाच्वंम्हय्‌सिया न्हिले पी मफुत, आः छु याये वा? हला? खुंगाः म्हुतु दिकाः न्हिल व, कुंकुमिंक न्हिल। अले न्हिलाः धाइच्वन, हे प्रिय सुदर्शना, छं धाःसा आमथे खँ ल्हानाच्वन, तर व धाःसा थ्व राज्यया लक्ष्मी खः। वं यानाः थ्व राज्यया भोग जिं यानाच्वनागु खः। वयात जि समान हे छं मानय् याना तयेमाल धकाः धयाः धयाच्वन। वयात अथे यानाः निन्दा याये मते छं। थ्वं यानाः थ्व राज्य थिर यानाच्वनागु खः। वयात छं निन्दा याये मते धकाः धयाः अन काल हनाच्वन। वया ला छु धाःगु थ्व, हँ? अय्‌म्ह बांमलाःम्हय्‌सित त्वःते मज्यू, राज्यया लक्ष्मी धकाः धयाः धाइच्वन। छु धाःगु थ्व धकाः धयाः वया अथे मतिइ वन। थनंलि थ्व प्रकारं संवाद यानाच्वंच्वं थनया दिनसं वीरकुश राजाया मनसं थीथी ख्वाः स्वयेगु अति इच्छा जुयावल। मांम्हया थासय् वनाः बिन्ति यात, भो माता, थनया दिनसं जिं छता बिन्ति याये, गथे धालसा सुदर्शनया ख्वाः स्वयेगु अति मन सुभाव जुल। गथे यानाः दर्शन बियाव, गथे याये माली धकं बिन्ति याःगु न्यनाः आलिन्दा महारानीं पुत्रया ख्वाः स्वयाः धाल, भो पुत्र, भो पुता, छं नं कलाःया जोबन ख्वाः स्वयेगु इच्छा जूसा जिं जतन यानाबी का धकं धायाव भलसा बियाव छ्वत। थनया दिनसं सुदर्शना माजुया थासय् वनाः बिन्ति यात, भो माजु, जिं नं छता बिन्ति याये, थनया दिनसं अति नं मछालापु जुयावल। गन उद्यान मदु ला, म्हितल वनेथाय् मदु ला धकं बिन्ति याःगु न्यनाः आलिन्दा रानीं मनसं भाव भाव धाल, काय् इच्छा पूर्ण जुल धकं मनसं हर्षमान यानाव धाल, भो सुदर्शना, छं नं मनसं मछालापु जुलसा जिं नं मखा छ्वये विद्या वनसं वनाव उद्यान वनाव थति नगु छन्त प्यनि थनुं नं थनि नं प्यन्हु प्रभृतिं नं छ सखीपनि सकलें मुनाव हुनि धकं धाःगु माजुया वचन न्यनाः सुदर्शना मनसं अति हर्षमान यानाव च्वन। थनंलि छन्हुया बिना निन्हु दुकुन्हु उद्यान पालक सःताव आज्ञा दय्‌कल, भो उद्यान पालक, कन्हय्‌संया दिनसं सुदर्शना रानी उद्यानसं म्हितल वइ। थथें वनाव लँ दक्वं बांलाकाव लँ छिंकाव तयेमाल। हनं लतागृह छगुलि गुप्तं दय्‌का ब्यु। हनं नाना प्रकारया स्वान माला तयाव छाय् पितय् धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः उद्यान पालकं हतासनं वनाव थःगु प्रजागणपनि सकलें च्वय्‌काव अति शोभायमान यानाव लतागृह छगुलि दय्‌काव लँ छिंकाव तल। वीरकुश महाराजया नं कलाःया ख्वाः स्वयेगु इच्छा जुल हला। वया जक कलाःम्हय्‌सिया ला भाःतया ख्वाः स्वल, दर्शनशालाय् च्वनाः आनन्द यात, म्ह याउँकल। आः ला काय्‌म्हय्‌सिनं नं जिं नं छकः कलाःया ख्वाः स्वयेगु इच्छा जुल, मां, छु याये का, जितः नं स्वयेगु इच्छा मरु, गय् यानाः कलाःया ख्वाः स्वये, छुं नं उपाय दय्‌के ले माल धकाः धायेव, छन्त मखु ला जिं छन्त कलाःया ख्वाः स्वयेगु उपाय जिं कनाबी छन्त जिं धाये। थ्व मौका हे स्वयाच्वनागु खः जिं, व मौका वल कि छन्त धाये का धकाः धाइच्वन। अले कलाःम्ह गुगु खः सुदर्शना महारानीं नं माजुयाथाय् वयाः धाइच्वन, हे माजु, आः थन च्वनाः यक्व आनन्द सुखं च्वनाच्वन, भाःतया ख्वाः नं स्वये नं नये नं यल, त्वने नं यल, आनन्द जुल। आः छकः थय्‌क बगैँचा छकः चाःहिने मास्ति, झीथाय् बगैँचा मदु ला, बांबांलाःगु बगैँचा त मदु ला? ए, झीथाय् नं मदु ला बगैँचा? गय् गय् बगैँचा दु झीथाय्, धै धै बगैँचा दु। छन्त जिं अन बगैँचाय् म्हितका छ्वये। विद्यावन धयागु दु झीथाय्। विद्यावनय् वनाः छ म्हिताहुँ, हुँ। झीथाय् धाइ नि मखु ला? अनेक अनेक प्रकार रानीपिं वनी मखु ला? गय् गय् वन दु झीथाय्, रानी वन, अन चाहिँ छु वन, हात्ती वन, गुलि वन मखु ला? अनेक अनेक प्रकारया अयो वन धाःथें अयो उद्यान दय्‌कू, बालाजीया उद्यान मखु ला? अन रत्न पार्क उद्यान, अयो उद्यान दय्‌कू मखु ला? अयो उद्यानत दय्‌कातःगु, अयो बगैँचा दय्‌कातःगु, थाय् थासय् अयो उद्यान वन स्वये यइपुसे च्वंगु, स्वां ह्वइच्वनीगु थाय्, हला, म्वःल्हुइगु थाय्, पुखू दइच्वंगु थाय्, अयो सारा अयो दइच्वंगु थाय्। जिं छकः अथे चाःहिउ इच्छा जुल, पिकनिक वने धाइ नि, मखु ला झीसं। पिकनिक वनेगु छगू इच्छा जुल, थथे पासापिं। का छं थनिंप्यन्हु हुँ छ। छं पासापिं गुलि नं दइच्वंगु खः, फुक्कं मुंकाः थनिंप्यन्हु छ हुँ, जिं छन्त छ्वयेगु जुल धकाः धयाः प्यन्हु बियाः बिस्तार यानाः छ्वल। काय्‌यात सःतल। का, आः छं काय्, छं स्वयेगु कलाः ख्वाः स्वयेगु मन ठीक जुल, जिं खँ मिले याना धाल। थुके उद्यान पालकपिं छन्हु बिना निन्हु सुल, निन्हु गुखुन्हु व खः सःताः महारानी थें चाःहिउ हे धाल। अन वनय् चाःहिउ हे धाःगु दु, सारा महारानीया सखीपिं ज्वनाः। छं बांलाक लँ छिंकाः बांलाक बिचाः यानाः तइति, महारानीपिं वइबलय् हला कथं सुइफु, हरेकं जुइफु, अनेक जुइफु, लँ सफा यानाति, बांलाक तइति, हानं लतागृह धाःगु छगू झी धायेबलय् बल्चा धाइ मला। अयो बल्चा थें, अयो बांलाःगु छगू लतागृह छगू बांलाक दय्‌काति। छगू छेँचा छगू दय्‌काति बांलाक। अयो छगू नं दय्‌काति धकाः धाल। अले व उद्यान पालकं महारानी बिज्याःगु, महारानी सवार जुइगु, बांलाक लँ छिंकातल, लँ सफा सुगार यानातल, तसकं मिले यानाः वया गुलि नं दइच्वंपिं फुक्क पासापिं उद्यान पालकया पासापिं दक्व सःताः वयापिं शिष्यपिं गुलि नं दइच्वंपिं इपिं फुक्कं सःताः लँ बांलाकाः लँ छिंकाः तयाः महाराज धाःवल, महारानीत धाल। अनंलि सत्य खुन्हु प्रातःकाल जुसेंलि तुं वीरकुश राजाया मिथ्याचार भोजन धुंकाः मांम्हया उपदेशं न्हापालाक वनाः थःगु एकान्तं वनाः व लतागृहसं सुलाः च्वंवन। थनंलि खचिं लनाः सुदर्शनां मिथ्याचार भोजन धुंकाः व हतासनं मांजुया थासं वनाः बेला कयाः व थःगु सखीजनपनि सकलें मुंकाः व महा हर्षमान यानाः सुखपालसं दनाः व आनन्दं उद्यानसं मितल वने तकं गमन यानाः बिज्यात। थनंलि उद्यान पालकनं लँ स्वः वयाः व नाना प्रकारं स्वान ह्वलाः व महा आनन्द आदर भाव यानाः दुहां बिज्यातकल। लतागृहया समीपसं थ्यंकाः सुखपालनं क्वहां बिज्यानाः व उद्यानया विस्तार स्वल बिज्यात। थनंलि नाना प्रकारया स्वान सिसाफल खानाः व जातन जातया नाम न्यनाः स्वानं थ्वयाः व स्वानं माला हनाकाः व क्वखायाः व हनं स्वानं थ्वयाः व स्वानं लुँ दनाः व जौवनसं लाक्क कय्‌काः व हततर न्हिलाः व नाना प्रकारनं ख्याल यानाः उखें थुखें म्हिताः जुयाः परिश्रम जुयाः शीतल थानसं साउ दिनाः च्वंबेलस निर्मल पुष्करिणीसं खनाः हताहतासं दनाः वनाः पुष्करिणीया तीरसं वनाः थःगु थःगु वस्त्रनं त्वयाः त्वःताः व पुखुलिनं क्वहां वनाः नाना प्रकारनं जलक्रीडा यानाः थःगु थःगु अंगसं क्वलपाः थःगु थःगु जोबन खनाः व कामरागसं फिदलपाः व थीथी जोबनसं ज्वनाः थीथी क्यनाः ख्याल यानाः ह्वातु घ्वानाः लखनं ह्वलाः हततत न्हिलाः मालक विस्तार याये धुंकाः थःगु थःगु वस्त्रनं पुनाः तिसानं तियाः थाहां वयाः नाना प्रकारया सिसाफल खानाः नयाः व शीतल थानसं विश्राम यानाः नाना प्रकारया कामरागनं म्ये हालाः पंखानं गालाः अनेक अनेक कोकिलया स्वर यानाः ख्याः यानाः उखें थुखें जुयाः नाना प्रकारनं थीथी जौवन उत्तोलाः स्वयाः थःगु थःगु स्वामी लुमंकाः कामराग स्यल फये मफयाः थीथी सुलाकासा म्हिताः जुल। जूगु बेलस अतिनं मनोहर लतागृह छगुलि खनाः थुगु थानसं भतिनं स्वये धकं एकान्तनं वनाः स्वल वन बेलस वीरकुश महाराज कामराग स्यल फये मफयाः वेगनं ब्वाँय् वयाः सुदर्शनां काचाक्क मिंक ज्वनाः लतागृहसं दुत यानाः नाना प्रकारनं क्रीडा विलास यानाः गुप्तगु क्वथासं वनाः सुलाच्वन। थ्व बेलस रानीनं थ्वम्ह विरूप खनाः थरथरायमान ग्यानाः सखीपनिसं नाम कयाः ग्वाहालि ग्वाहालि धकं फ्वनाः धाल, हे सखी जनपनि, वायो वायो थनिं